सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, मन्ने भी भिवानी तक छोड़ दो ना, सामान खत्म हो रहा, ले आऊंगी। तू मेरा क्यों दिमाग खराब करया करे? जी तो इसा करे, यू बागा मारूं तेरे मुंह पे। तो कल सांझ ने कही थी मन्ने तार दी, जब तन्ने तो तेरे ते कितनी बार कह राखी है, मैं घर ते बाहर जाऊं, मन्ने मत टोक्या कर, मत टोक्या कर, साबे दिन की स्थिति हो जा है। सांझ ने तो 8 बजे लीपा पोती करके ही तो बड़ेगा, के सांझ ने 8 बजे? तो सांझ ने तो 8 बजे बड़ो, उड़ै नहीं बोलते भी कोन्या। मेरा तेरे लक्षण देख के, तेरा थोबड़ा देख के नहीं ढूंढो, बड़न का जी नहीं करता मेरा। क्यों? ब्याही हूँ थारी। तो ब्याही है, स्यान करे के ब्याही है? तेरे ते मन्ने हजार बार कह राखी है, मन्ने मत टोक्या कर, क्या है? तो किसने टोकूं? पड़ोसियां ने जाके कहूं के चाहिए है? तू कह के देख, कह के देख किसे ने, तू जबान खोल। हद होगी, तम कुछ करके द्यो नहीं, हैं? तो के ना कर दे, सारा सौदा पड़ा है और मन्ने मत टोक्या कर, आप कर लिया कर के, मैं खुद भी करना चाहिए के? हाँ, तो ये बाजार में भी एकली जाऊं के मैं? प्यार की भाषा तेरे समझ में ना आंदी के? मेरे ऊपर चढ़ दिया हुआ, दिखा दो लियो, घणा भी तना रहा थोबड़ा का इसका। लुगाई के मारे तो कोई मर्द ना बने, जिम्मेदारी ठा, मेरा भी मन खुश होवे, मन्ने भी न्यू लागे मैं तेरी मैं इसी जिम्मेदारी ठा के नाड़ नाड़ के तान के डो दूंगा। बता दिया ते, तू मर जा न, छूट जा मेरा पैंडा, क्यों गेल पड़ रही है मेरे? अच्छा, इतनी भुंडी लागू थी तो ना ब्याह की लांदा ने, टाल हो जाती। अरे मेरा माथा में की फूटी थी, मेरा नहीं कुर्सी खराब घड़ी थी, तेरे तो ब्याह हो गया मेरा। सुने ना माँ, तू देख ले। सुणन लाग रही सारी, तड़के ही पहली रोण लाग रही। सारे सुख शांति तो जीवे है, मरे कोन्या। के जीवे है माँ, इसी सुख शांति होया करे के? घर ते बाहर लिकड़ूंगा जब बटो कहीं मन्ने क्या थे? तन्ने अच्छा भला बेरा है, अक यो ड्यूटी पर जा है, टूक ताई कोनी खाण दे इसने, इसके स्यामी ना आया करे, जीऊं हूँ मरी कोन्या। तम तो जीओ हो माँ, मेरे तो माँ बाप ना है ना। अरे उनकी जगह दी है मन्ने थारे ते। कदे तो मेरे हक में भी बोल्या करे, मेरे हक में भी सोच्या करे। तन्ने अपना अपना बेटा दिखे, बहू कुछ ना लागती, उसका दुख दर्द कुछ ना लागता तेरा। अरे तो फिर डाकण अपने अंदर खा के डकार भी ना मारी, तू मेरे ने भी जिम्मे की गई वे। मैं किसे ने ना खाती, गलती होगी मेरे पर, मन्ने टोक दिए तब। हाँ तो टोकिए भी मत आगे। अर माँ समझा दिए, मन्ने 20 बार कह राखी है, ये थोबड़ा लेके मेरे स्यामी ना आवेगी, के साबित करना चाह रही है? अरे मन्ने तो कई बार कह ली, नकटी हो रही से, तू जा। अर दाऊं खा लिए उड़ै किमे। खा लिया, ये खा लूंगा किमें। कोनी बोलणा ना तन्ने, जाऊं फिर मैं आड़े तै। यार पागल बात क्यों करे आ रहा है? तन्ने बेरा है मेरा पहले ही बुद्धि खराब कर राखी है घर ग्यां ने। फिर अपने घर की समस्या घर में छोड़ के आया कर, आड़े के लेके आवे है? मैं तो छोड़ दूं और ना समस्या लेके कोई राजी, पर बेमतलब जब तड़के तड़क कां का कां का हुआ ना घर में, इतना भुंडा दिमाग खराब हुआ है, बस जणू मर जर चा मार दे किसे ने। फिर ओड़े की समस्या, तू उरे क्यों मुंह लटका के बैठा है? ये तो ढंग तै बैठ सके है। यार इसी बात क्यों करे है? एक तू है तो है पूजा, जिस आगे सारी चीज मैं शेयर कर दूं, तेरे तो कुछ कहण तै पहले मन्ने किमे सोचना ना पड़ता। जे इतना ही सोचे है ना, तो इस बात ने आड़े ही खत्म कर दे। आगे की टेंशन क्यों ले रहा है तू? और मूड फ्रेश कर ले और ठंडा पी ले। पी ले यार ठंडा, के करूं, मना तो भी हो जाए। कोई बात नहीं, उसकी आदत हो रही से, तू अपना मूड क्यों खराब करे है? मन्ने 20 बार कह राखी है माँ, मैं तेरी शक्ल देख कर राजी नहीं, मैं जाऊं जब मत टोक्या कर। अरे वो तो ठीक है यार, ऑफिस में तू है, जे तू ना होंदी तो के रहा हो मेरा, मैं मर जांदा, दिमाग की नस पाट के माइग्रेन हो जांदी मेरा। बस इब घणी ना सोचे। और मन्ने खाण का ऑर्डर कर दिया, किमे खा पी लिए, मन्ने बेरा है, रोटी कोनी खा के आया घर तै। इकले हम रोटी भावें के? फिर तू माँ ने कह दिया करे, माँ बना के दे देगी। अरे वा भी तो एक सुण के राजी है किसे की? और क्या खातर ल्या राखी है, घर का काम करेगी। ठीक से फिर समझा देगी माँ अपने आप, तू क्यों टेंशन ले रहा है? चाल, लेट होण लाग रहे हैं, टाइम हो गया ऑफिस का। देखिए यार, ये मूड फ्रेश होया माँ कसम। चाल तू जल्दी। एक वो सर भी तो माथा खाओगा अपना जाए पीछे। कौन खाओगा? न्यू कहूगा काम कोनी करके यार दिया। मैं रहा, क्यों टेंशन लिया रे? हाँ बता दे, के बताओ थे? बताना तो के था, अपने भाई ने समझा ना सकते के? आज भी घर में कलेश कर रखा था। तो के समझाऊं, मेरे तै बड्डा सै, मेरे तै स्याणा सै। फिर बड्डा होगा, बड्डे आले काम तो ना कर रहा। आज भी बिना बात पे उसके दो रापटे धरणा हो रहा था। तो इनका तो रोज का काम सै, न्यू तो सै कोनी किमे आज नया सूरज उगड़या है। तो न्यू थोड़ी ना घर बस्या करे। तो के कर सकां स्याणे? कहंदे नहीं मंडर लागे कि बड्डा है, जिसके स्यामी बोल गया तो न्यू कह देगा, मेरे तै बड्डा तू बन गया आज के दिन। फिर अपने भाई ने ना समझा सकते, माँ ने तो समझा सको हो, पर माँ भी उसे की साइड बोल रही थी आज। माँ ने तो सिर पे बिठा रखा है वो, बाबू के मरे पछे सारी चौधरी उसके हाथ में जो दे दी। फिर नू बताओ, कै साल तै ब्याह ना हो लिए और सुथरी औलाद हो रही, इन बातां तै घर उजड़ जाया करे, घर ना बसे नू। तो या बात आपकी नहीं कोनी, भाई ने सोचनी चाहिए। तो भाई ये तो ना सोचता आपका। तो मैं के कर सकूं इब? उसके लिए सींग फंसा लूं, न्यू चाहो के तू? जब वो मेरी माँ की नहीं मानता तो मेरी कित तै मान लेगा? तेरी माँ तो मनाती कोनी, उसकी के मान्नै कोनी वो, सारी मान्नै उसकी। चलो ले, कह दूंगा माँ नै। फिर एक बात बताऊं स्याणे, किते न किते गलती भाभी की भी सै। देख, भाभी तै मैं कई बार कह ली है, भाभी, तू आड़ै कास में क्यों पड़ी है, अपणे घरां जाके रह ले नै, पैंडा छुटा ले आड़ै तै, फिर मानदी तो ना। उड़ै के उसके माँ बाप बैठे हैं, ताई अर चाचा ताऊ कौन किसके होवै, उसनै तो ब्याह दी वो ही बहुत है। ओहो, तो उसकी मेर तो मारै सै। जब जाओगे, आपकी आप बीती बताओगे कि या बण री मेरे में, जब न्यू थोड़ी कहवेंगे कि आड़ै तै चली जा, आड़ै तेरी कोई जगह ना है, किमे न किमे सहारा देवेंगे। भाभी चुप खींचै है, जिब दिक्कत आ रही है। कोई सहारा ना देवै, 2 दिन राख लेंगे, 4 दिन राख लेंगे, पांचवें दिन तै वे भी भजा देंगे, समझ गए? अब तो देख, मेरे पास इनका झमेला में पड़े कोन जावै, क्यों इनके कारण तड़कै अपणा जूस बाजणा शुरू हो जाएगा फिर। ठीक सै, आप तै भी कहणी ए बेकार है। ले, बात उनकी है, सिर पे मेरे चढ़ जाओगे, भूंडा मुंह कर लिए एक सेकंड में। आप तो मेरे तै फालतू डरो हो। फालतू क्या डरूं हूँ, हिसाब की बात कहूँ, मानूं तेरी मैं। फिर कह ना सकते, एक बार जिक्रा तो कर सको माँ आगे। तो कहूंगा माँ नै, ये तो हाँ भरी थी, के भूल जावै है, के स्टैम्प पेपर लिख के दूं इब। ठीक सै। ठीक सै। अरे बात किसे की है, बिगाड़ अपणा कर लेगी। अंकल जी। हाँ, के बेटा? के कहो थे, आपने बुलाया था, मैं घर आइए। अरे बुलाया था। तन्नै बेरा सै, मेरी आसंग कोन्या रहंदी भाई, घणी तकलीफ दिन पर दिन बधण लाग रही। अर सारे मन्नै दिखा ली भाई, मन्नै इसा लागै सै अक मेरे दिन लवै आ लिए। किसी बावली बात करो हो, मतलब कुछ भी सोचण लाग रहे हो। किते बढ़िया हॉस्पिटल में चाल पड़ांगे। अरे सारे जा लिया, तू एक काम करिए, मन्नै वकील तै भी बात करी है। वकील तै? हाँ, तो मेरा आगे पाछे कौन सै? ये फैक्ट्री सै, ये गोदाम सै, इन्नै कौन संभालेगा? इब न्यू हर किसे तै जवाबदारी भी तो ना दी जा। अर भाई भरोसा हो, उसे आदमी तै तो कही जा, अर उसे पे काम कराया जा। तो बेटा, मन्नै तेरे पे भरोसा है, जिते कहूँ हूँ। वो सांझ नै वकील आओगा, तो सांझ नै आ जाइए एक बार। ये फैक्ट्री सैक्ट्री, ये तेरे नाम करा दूंगा मैं। के कहण लाग गए आप? कुछ ना हो आपके। अरे इन फैक्ट्री फुक्ट्री की बात, तो ये तो खाली एक फॉर्मेलिटी है। आपने साइन तो करने हैं, मैं घरां आ जाया करूँगा, कद्दे भी क्याहें साइन करवाने हो तो 2 मिनट लागेंगी। आप ले जा करवा कर, मेरे नाम करवाने की क्या जरूरत है? और हाँ, मानू हूँ मैं कि आप मन्नै औलाद तै ही बढ़ के मानो हो, क्योंकि मेरे भी बालक से का सिर पर साया उठ गया था बाप का। जब भी आपने देखूं ना, तो चाचा कम, बाप कहने की ज्यादा हिम्मत हो जाए। तो बेटा, जिद्दे तो मन्नै तेरे पर विश्वास हो रहा, और के कह, घर ना आके साइन करा लूंगा। तू इतना कुछ घर ना आओगा ना, इतना मेरे जी लिकड़िया पाओगा। कुछ नहीं होगा आपके, खामखाई बेफजूल की बात सोचण लाग रहे हो। बेफजूल की कोना बेटा, मन्नै मेरी अगत दिखण लागी, समझा? किमे वो कोना, तू करा ले, तेरे धोरै सै, इब भी कौन संभाल रहा मन्नै? तू ही संभाल रहा है। तो इब भी तो मैं देखण लाग रहा हूँ ये चीज। आपने सिर्फ एक बार कही थी, भाई कोई शिकायत नहीं आनी चाहिए, चौगरदा सब किमे तन्नै देखना है, तो मैं वो काम करने लाग रहा हूँ। भाई इन फॉर्मेलिटी बीच में कित तै आगी? देखना अच्छा भाई, बाकी बस मेरा मन कर रहा है और चुपचाप किमे नहीं कहना, सांझ नै वकील आ जाएगा, मन्नै सारे कागज तैयार करवा रखे। तो ठीक, साइन मार दूंगा मैं। सै, बस कोई बात नहीं, आप घणी टेंशन मत लो। जो आपका न्यू ए जी करे है, न्यू ए राजी है, तो आप करवा दो बस। पर आपका कुछ नहीं होगा, इस बात नै दोबारा मत कह दियो कि न्यू हो जाएगा और मैं थोड़े दिन का हूँ। क्यों हो? जो इस जगत में आया सै ना, उसनै एक दिन जाणा भी सै। एक दिन तो जाणा है, मैं मानू हूँ, पर इब तै पहला ना ना, आपकी औलाद खड़ी है आपके सामने, आपको कुछ ना होने दे। बेटा, बस तू मेरा यो यो कहना और मान ले, और किमे वो कोना, ठीक? और हाँ, जांदा उस डॉक्टर ने भेज दिए, नू कह एक बार। भेजणा के, मैं वो डॉक्टर ने बैठा ले आऊंगा। ठीक है, अर एक और बात थी, मन्ने वो बैंगलोर वाला टेंडर था ना कंपनी का। हाँ। वो न्यू कहते भाई, एक बार एक हफ्ते का टूर तमने मार के जाणा पड़ेगा। तो तू चल्या जाइए भाई, मेरी के हिम्मत सै। अरे इब तो इसा टूट लिया, बाथरूम तक जांदे आणी भी जी दुख पावै। मैं तो न्यू सोच रहा था, आप गेला चलो तो घणा बढ़िया होगा, क्योंकि ये डील वील तो आज ती आपां ने करी है। तो मन्ने इतना ज्ञान तो कोनी। बेटा, माँ बाप होया करें ना, वो आंगली पकड़ के चलना ही सिखाया करें। आगे तो राह देखणा पड़े। मन्ने तेरे ते सब किमे दिखा राख्या, सब किमे समझा राख्या। क्यों समझाया करता? नू ए समझाया करता, कांट भीड़ लागे तो जाके संगवा लेगा। तो मन्ने तो आपका बीपी भी किमे ऊपर तला लागे, मैं एक बार डॉक्टर ने ले आऊँ पहले। हाँ, थोड़ी। हाँ। अरे साहब, और हे राम, ठा ले बस। सारे पौधे बळण लाग गए, इतनी आग पड़ै सै। माँ। हाँ। हे मेरी माँ, आज अरे तो के हो गया? के आ गया? तेरा के पड़ा था? कुछ नहीं पड़ा। छोरा पड़ जा, सिर घूमण लाग गया। के बात है? आज माँ कती के बताऊं तने, पूरे हो गए। कई साल की मेहनत थी ना, न्यू ला ले, उसका फल मिल गया आज। फल मिल गया? इब तेरा जो जी करे वो खाइए, कित्ते घूमिए, किम्मे भी करिए, तन्ने कोई साला रोकण टोकण का नहीं, क्यां की टेंशन लेने की जरूरत नहीं, रुपया की धेली की कुछ भी। तनख्वाह बध गई तेरी? ए, तनख्वाह कौन माँ, मैं किसे ने नौकरी दूं, वो कह तू, मेरी क्या तनख्वाह बधै थी? नौकरी दूं? हाँ। के मतलब तेरा? मतलब क्या होता, उस मालिक ने सारी फैक्ट्री मेरे नाम कर दी। अच्छा? सही कह रहा माँ, भगवान सुणे तो है, थोड़ा देर सबेर कुद्दे भी, पर इतनी तावली सुणेगा, मन्ने नहीं बेरा था। ठीक है बेटा, कोई बात नहीं, तन्ने काम सुथरा करया है, ज्यांतै विश्वास करके तेरा नाम कर तो दिया। मेहनत नहीं थी के, मन्ने मेहनत नहीं करी? और जो मेहनत करया करे उसका फल मिलना लाजमी होया करे। और वो बीमार रहे है। हाँ। भाई, मेहनत तो सारे वर्कर करें हैं, फिर इसका यो मतलब कोनी होता कि कंपनी नाम करा दे। तन्ने किमे धोखाधड़ी तो नहीं करी है? सारे तेरे जिसे थोड़ी ना है, मेहनत करी है। तू देख के जला है क्या मन्ने? भाई, मैं क्यों जलूंगा? मैं न्यू चाहूँ हूँ तू और भी ज्यादा तरक्की करे। तो पूरी बात तो सुन लिया कर, के बात हुई है के ना, सीधा मेरे ऊपर इल्जाम ठोकण लग गया यार। माँ, वो मालिक ने, वो बीमार रहा है और कुछ संभाल पांदा नहीं बेचारा, तो न्यू कहा भाई तेरे ऊपर भरोसा है और मेरे तो बाप जिसा है वो, तो उन्ने करवा दिया सब किमे मेरा नाम। ठीक सै बेटा, ना ठीक हो सै, इतना संभाल ले, फिर अपने आप संभाल लेगा वो। माँ, ठीक होना तो मुश्किल है, डॉक्टर ने जवाब दे रखा है, तो फिर ना कोई उसका औलाद बेचारा के, तो मेरा नाम करवा दिया, मैं संभालूंगा। तो भाई, अच्छी बात सै। चलो, बहुत अच्छी बात सै, भगवान की तेरे पे मेहर होगी, सब चीज़ें ठाठ होगी। फिर भाई, तू जो घरां करण ला रहा है ना, वो कत्ती गलत है, उसका भी ध्यान दे ले। इसने क्या कर दिया ऐसा? क्या खातर भाषण देने लाग रहा है? चुप हो जा, फालतू बोलने की जरूरत ना है। माँ, तू तो सह दे रही इस ताईं, इसकी क्या हिम्मत है, भाभी की या दुर्गति कर रहे हो। के कर दिया मन्ने इसा? फांसी पे लटकाए दी। कसर तो सारी डिमांड पूरी करण लाग रहा हूँ, घरां जो चीज की जरूरत हो वो लेण लाग रहा हूँ। साबे दिन तो मैं दिहाड़ी करवान दे ये बात, मतलब के खुशी का मौका हो तब नहीं टोंट मारने मारने। अरे भाई, कदे सुख शांति भाभी तै बतळा हो सके, मारा पिटाई करवा न्यारी सै। मन्ने बेरा, तन्ने बेरा, मेरी लुगाई है, तेरी है? अरे तो मैं भी घरां रहंदा हूँगा। तो ठाडू क्यों बोलण लाग रहा है? ठाडू तू अर माँ बोलण लाग रहे सो। शर्म सै के नहीं तेरा बड्डे छोटे की, बता दिए मन्ने। शर्म सै जिब चुप बैठा हूँ मैं। ना तो, ना तो क्या करेगा? तेरा बड्डा भाई सै यो। आकड़ मत दिखाओ मेरे सामने। तो वो बड्डा वाला कौन सा फर्ज पूरा करे है? ना एक पति वाला, ना बड्डा भाई वाला। अरे तन्ने बड़ा ज्ञान है, किसने भरया तू पहले न्यू बता दे मन्ने साफ साफ। किसे ना भरया, सब किमे आंख्यां आगे होण लाग रहा है मेरे। इसकी जबान माँ मन्ने बेरा है कि चल है, ये सारे खड्डे खोदेड़ू सब पड़ गए हैं। अरे कड़ै मरै बे। ओ भाई, भाभी ने कुछ ना कहा। अरे तू छोड़ ने, क्यों खामखा ही पिलबन लाग रहा है मेरे? भाई मैं तो को पिलमदा ना, तन्ने मेरे पै ठाया है। ठाया? अच्छा, इब हम बतावां, के कही इस आगे? अरे के ख्याल ना रखता भाई मैं? अरे चुप रह! क्या था भाई, किसा भाई? मन्ने कुछ ना कही, क्यों होया है? तन्ने ना कही? के बात है? इतनी सूधी तो कोन्या तू जितनी बन के दिखावे है, हैं? कर के दिया मन्ने? तू चाहवे के ढूंढ में नाश करवाना चाहवे के, न्यू बता दे। मर जावां, कट जावां, एक आध अर्थी उठ जा, जब शांति हो जाएगी तेरे। किसी बात बोलो, अपने घर का कोई नाश करवाना चाहे करे भला? हाँ, चाह्या करे तू, तू चाहण लाग रही है। ओ भाई, भाभी तो घर बसाना चाहो सै। डट जा, चुप हो जा। ए, भाभी आला। सही ठीक है माँ, ये कौन सा गलत कहण लाग रहे? सारी हाण इसके पीछे पड़े रहवे जेठ जी। पीछे पड़ण नै क्या कर दिया? री माँ, यो ही तो रोला है। बस तन्नै अर मन्नै छोड़ के चौगरदे फिरकी घूम रही है। अर वा घुमा राखी है इसने। तो या सै बिघन की जड़। मेरा ख्याल ना रखदा, मेरे तै बात ना करदा, मन्नै धमकावै है, कद सी मार दी, कद सी तेरै गोली मार दी। जिस दिन तेरै मार दिए ना, उस दिन समझ में बात नहीं आवैगी। तमने भी बेरा है, तम घर में के करो और के ना करते, और मन्ने किसे ते कुछ बताण की जरूरत कोना। सबने पड़ी दिखै या तो। अपणा आपा सुधारो, मेरे पे नाम लगाए कुछ ना होवे। हाँ, यही तो बात सै। हम खराब हाँ, गंदे हाँ, कमी भी म्हारे में, अपणा आपा भी हमने सुधारां। तो एक काम कर, देखो पड़ा गेट, लिकड़ जा ढूंढ मत। कित जाऊंगी मैं? काला पानी जा। या एक गाड्डी जबान चालण लाग रही, जब तै ना दिखदी। मैं तो ब्याही आ रही हूँ, बोलण का हक है मेरा। मेरे के माँ बाप बैठे, मैं किते चली जाऊंगी, तेरा ही सहारा मन्ने तो। भाई, के करण लाग रहा है तू? फिर भी बोलै है, हैं? जबान इब भी नहीं डटती, नाश करवा दिया। माँ, पागल हो रही है के तू? छोरे के लाग जाएगी, माँ समझा ले तेरे बेटे ने। माँ, इनके कहने की बजाय इनका साथ और देने लाग रही है तू। गलती हो गई माँ, चल, गलती हो गई मेरे। आप क्या दोनों जाके? तू मानदे तो कोनी। खोलो गेट। भाई, के कर? नहीं, ढूंढ में रहना है तो मैं कहूंगा न्यू करना पड़ेगा, जो किमे मिलेगा वो खाणा पड़ेगा। फालतू जबान चलदी हो, जै तेरे न्यारे पग लिकड़ रहे हो तो अपणा बोरिया बिस्तरा ठा अर लिकड़ जा ढूंढ में तै। आ दूंगा तन्नै, मैं करूंगा, न्यू करूंगा। ये बताइए तू मन्नै, ये नीचे दाड़ करके क्यों खड़े हो? चल जाओ भीतरां नै। आप बहुत गलत करण लाग रहे हो जेठ जी। हाँ, करूँ गलत, के करेगी? रहने दे स्याणी, इनते कहे कोई फायदा ना है, इनके ओले लाग रहे लाग। अरे तू खैंच ज्यादा, शक्ल मत दिखावे। है उसके हाथ में, बाकी है मेरे तो न्यू करेगी, मैं करवा दूंगा सारे सारे की। राम नै चार बूंद गिर के दुगनी गर्मी कर दी, लाइट डटै कोनी। सालू, बेटा रोई क्यों? के बात? सब कुछ बर्बाद हो गया। बर्बाद हो गया? के बात होगी? कुछ ना बचा, कुछ। किमे बात भी होगी बेटी, रो ना, देखियो भाई भी रोण लग गया। बता मन्नै, बता के बात सै? क्यां तै बर्बाद हो गया लाडो? बहुत कोशिश करी ताई मन्नै वो घर बसाण की, उनकी हाँ में हाँ राखी, ना में ना राखी। और आज रुपया हाथ में आंदे उनने मेरे लात मार दी सबसे पहले। लात मार दी? सत्यानाशिया नै, या के आवड़ी, याणा बालक गोदी में सै अर घर तै काढ दी। मैं पूछूंगी उननै। कोई फायदा कोनी ताई उन तै बात करे का। अरे उननै सुख तै तो मैं कदे कोन्या राखी, हमेशा गाल, धुप्पड़, मार पिटाई। मेरा मुंह भी देखना पसंद ना करया करता वो। फिर भी दिन काटी गई। मखा माँ बाप कोन्या, कड़े जाके बैठूंगी, किस तै बताऊंगी मैं अपना दुख। पर इब ताई जड़ै काम करया करता ना वो, वो मालिक नै वा फैक्ट्री उसके नाम करवा दी, अपना बेटा मान के। रुपया नै पकड़ के हाथ घर तै बाहर दे मारी। अरे तो के रुपया ए सब किमे होया करे, अपने बालकां की भी जरूरत पड़या करे और अपने घरआली की भी जरूरत पड़या करे। सत्यानाशी का, नाश जागा उसका। अरे बेटी। ताई, रुपया पाछे घरआली तो घणी बन जाएंगी ना। मैं कौन हूँ? इसे लांबे ठाडा घर परिवार की थोड़ी हूँ जो मन्ने राखेंगे। बेटी, आड़ै तो मर हो जा सै। इब इतना ब्योंत मेरा भी कोनी। मसां ए तो तू ब्याही थी, तेरे माँ बाप जाए पाछे म्हारी भी खराब माटी, तेरी भी। अर मैं तो नू चाहूँ बेटी, देख, कोई बात ना, आया करें माड़े दिन भी, रल मिल के काट लेंगे। तू उरे रह, अर देख, छोटा मोटा काम किमे न किमे भाई करे सै, सोचूं तो नू थी, अक ले भाई नै ब्याहूंगी, अर बहू आ जाएगी घर नै। ताई, मैंने बहुत रो धो के देख लिया, हुण पास लगा के बैठण का कोई फायदा ना। चारों बड़ तै सोच लिया, मन्ने जाम राख्या यो, मेरी जिम्मेदारी है। अर इब तो मैं कोई नौकरी देख लूंगी, अपनी औलाद नै पाल लूंगी, पर उस घर में ना जाऊंगी मैं, नरक देख्या मैंने उस घर में। बेटी, नू कहा करें सुख की तो हाँ, हल्ली रोटी भी बहुत हो सै, पाणी में बे के खा ले ना, तो भी संतुष्टि मिल जाया करे। कलेश, मार पिटाई, अर उसमें चाहे घी घोट की दे दो, तो भी ना लाग्या करे। कोई बात नहीं बेटी, जिसे रुक्खी सूखी सूं ना, तेरे आगे सूं। रही नौकरी की बात बेटी, भाई लाग रह्या सै ना तेरा, उसे कंपनी में लाग जाइए। दोनों भाई, भाण भाई कट्ठे आओगे, अर कट्ठे जाओगे ना तो मन्नै भी न्यू तसल्ली सी रही जागी अक बेबे एकली कोन्या। दोनों भाण भाई कट्ठे जाओगे ना तो मन्नै भी तसल्ली रहेगी, अर लोगां का भी मुंह बंद हो जाएगा बेटी। तेरा के बात बनावेंगे, एकली काम करेगी तो किते। ठीक सै ताई, ज्यूकर तम कहोगे मैं न्यू ही कर लूँ। कोई ना, चल भीतर चल, रोटी पाणी खा ले। किसी रोटी पाणी, सत लिकड़ गया मेरे तो पैरां का। ए बेटी, लिखे होड़े हों, कोई ना मेट सके। ए ले आओगी के रोटी? भूखी मरदी का जी लिकड़न नै हो रह्या जमा। बेरा ना के रसोई नै पकड़ के बैठ जा। खा लेण दे टूक, सिर पे खड़ी रहेगी मेरे। फिर मैं के तेरी टूक खोसूं माँ? तो खड़ी तो न्यू हुई है। अर सिराणा आयो, तेरी सासू लागू, कड़े बैठण लाग रही सै। सासू यार, लक्षण तो ना कर रखे एक भी। क्यों? के लक्षण ना कर रखे? तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आती के माँ? माँ को सोच समझ के बोल ले। वो बिराणी जाई घर तै काढ दी। चल उसकी तो छोड़, कम तै कम वो छोटे सा छोरा जो तेरा पोता है, तन्ने उस पे भी दया ना आई। हो रही है दया। एक बात बता, तन्ने इस घर में रहणा कोनी के? मन्ने तो इसा लागे है, अक तेरे भी जांदी के पां दिखे हैं। वो तो मेरा धणी सही है, ना तो काढ तो तू मन्ने भी दे इस घर तै माँ। मन्ने इसा लागे है, तू कोनी, दोनों काढने पड़ोगे। क्या खातर काढ देगी माँ? ब्याह के आ रही इस घर में, भाज के ना रही जो काढ देगी। और राह की बात तो कही जागी, समझगी। मैं तन्ने इसी राह की बात कहवाऊंगी, ये जबान ना बंद रख्या कर, बता दी मेरे स्यामी। मैं स्यालू ना हूँ जो सुणे जाऊंगी। क्या करेगी? क्या करेगी? हाथ मत लगा माँ मेरे। तो मेरे स्यामी बोलेगी ना, तो इस जबान ने भी खींच ल्याऊंगी, बता दी सै। जितना कहा जा ना, उतना ही काम करया कर। जबान ने बहुत चालण लाग गई सै। मेरी क्यां में जुबान चाल गई, नू बता दे माँ। बोलण लाग रही मुंह तै बार बार। आज लग तो कदे सांस ना काढ़या तन्ने मेरे आगे, इब बहुत बोलण लागी तू। माँ, तन्ने काम में इसे कर दिए जो बोलना पड़ गया मन्ने, ना क्यां ने बोलूं थी तेरे स्यामी। अच्छा, क्या कर दिया इसा? क्या कह दिया? रहण दे माँ, भुगतेगी, यो करया होड़ा ना तेरे आगे आवेगा। तेरे बेटी कोनी ना, तन्ने बेरा लाग जा के दर्द होवे बेटी का। रहण दे, घणे भाषण ना दे, चली जा। क्यों खामखा ने मेरे पर खावा सै मारे? भुगतेगी एक दिन। सुख दे, या भी सुख तो कोना खाण दे। बेरा ना कड़े करमां में धरी थी, वा एक तो लिकड़ गई थी, या कोना जांदी पैंडा छोड़ के ने। छाती पर मूंग से दले जा। माँ, ए माँ। आ गई बेटा, मैं तो बाटें देखूं थी। इसने तो रहण दे, जो सोण सामण करणे हैं वो कर ले पहला। अरे तो करूंगी। राखिए, ए वा थाली लेके आइए। देख, लगन जी है ये। और यो कैसा है भाई? क्या करके आए हैं? दिखा कोन्या थमने? और थाली ल्याण की कही थी। मैं कोनी ल्याऊं माँ थाली, मैं ना बनूं इस पाप की भागीदार। के पाप कर दिया? खुशी का मौका है, न्यू बोल्या करें। तेरे माँ बाप ने ये लखण दिए थे के? मेरे माँ बाप ने तो बढ़िया लखण दे रखे हैं, पर तन्ने किसे लखण दिए अपनी औलाद तै? अरे भाई, वो तेरा तलाक ना होया है, किससे चल रहा है? दूसरा ब्याह कर किस तरह लिया तन्ने? अर शर्म तो इसने आणी चाहिए, ब्याह था एक आगी, तन्ने थोड़ी सी भी शर्म कोनी। बालकां आला सै यो। मन्ने घणी बै कह राखी है ना तेरे तै, मेरे तै किमे कह ले, पर इस तै कुछ मत कह दिए, आगी समझ में? क्यों, या के है इसी? या इस घर की बहू है, बड्डी। अर शर्म कर ले, इस तै किमे, के करण लाग रही है तू? मेरी ना लागती है किमे भी। तो ना लागती, चुप रह, तमाशा मत करे। क्यों चुप रह भाई, गलत काम तू करे, चुप हम रहां, या कौन सी बात है? माँ, मन्ने तेरे तै कही थी ना, जो तैयारी करनी है तू कर लिए, किसके जम्मा ला दी ये चीज? अरे तैयारी। अच्छा भला खुशी का माहौल भाई, न्यूए बिरान माटी करनी। तैयारी तो मन्ने सारी कर राखी, पर इनने नाक मारना। और मेरी बात सुन लो भाई, इस घर में रहना है ना, खर्चा पानी लेना है तो म्हारे कहे में रहना पड़ेगा। हम ना रहवे गलत काम में साथ, समझ गई? और अपने न्यारे रह लेंगे, न्यारे डोबरे धर लियो इससे घर में। तो धर लियो ना, धर लियो उन डोबरे। हाँ भी हो जावांगे न्यारे, आज ते दो बार नहीं हो गया अपने। ठीक सै, जा। इतना तो कमावे है यो। कर ले। अरे तू लिकड़ तू, दिमाग खराब मत करे। बेटा तू शांत हो जा, मैं ले आऊँ थाली। ये के देख के राजी सै? अपने सामान पैक कर ले। पैक करने कित जाओगे? रहूंगे इस घर में, चूल्हा ही न्यारा धरना है। धरना है तो धर लो फिर। क्यों पैं पैं करण लाग रहे हो? अर तमाशा दिखाण में न्यारा स्वाद आवा लोगां अरे कोई ना, तमाशा तो तमाशा तो तुम दिखा रहे हो। अरे के करके मानेगा, ना मानेगे। चलो। चल निकल। आंदे दांदा गेरण लग गई सै। तन्ने ना सुहाए, मैंने गुतामा तू खुद कर लिए। अरे मन्ने तो न्यू कह दी थी, अक घर की छोटी बहू है, एक आधी रस्म तो वा भी निभा देगी, पर ना, उसका के सुहाण सै। ए बहू, बहू है या। देख, मेरे तो इसकी हंसी में जी राजी हो जाए। हंसता खिलता परिवार न्यू सही लग गया। एक बात पे, बस ये बे, बस चुप हो जा। ए माँ, फेर कर लिए, चल भीतर चल लांगे। आ जा। माँ, ये तो न गई। हाँ बेटा, आ गया के? हाँ, आ गया। ले, पानी ले आऊं सूं मेरे बेटा। हाँ, पानी लिया, गर्मी हो रही बहुत घणी। ले बेटा, पी ले। मन्ने कह बेटा। हाँ। बेबे सालू आ रही सै, अर ना मार पीट के घर तै काढ दी। अच्छा। ये माँ बाप तो उसका सै कोनी, तन्ने बेरा सै। मैं सूं ताई, अर तू ही उसका भाई सै। और क्या भाई, हाँ। तो बेटा न्यू कहूं थी, बस छोरी बाड़े डटेगी। अर याणा बालक सै, हारी रे, बीमारी रे, बालक मानू का आखरे छोटा होना घणा जीव, कदे नामोनिया हो गया, कदे किम्मे हो गया, कि मन के मोया ही रहा करे तो सै। फिर के बात होगी माँ, डट जाएगी, अपना रह लेगी उरे, कोई दिक्कत ना है। हाँ बेटा, रह तो लेगी, पर वा न्यू कह सै, माँ, मैं भी कोई छोटी मोटी नौकरी कर लूंगी। तो बेटा, तेरे गेली है ना कंपनी में, बेबे ने उड़े ही राख लिए, दोनों भाण भाई कट्ठे चले जाओगे, कट्ठे आ जाओगे। अर यो गाम राम सै, थूक बिलोण का, बिलो तो गाए फिर भी। कहूँ तो गए एक बारी तो, एक दो रोटी कोन दी जांदी, गाभरू छोरा सै घर में। फिर भी बेटा, मैं तन्ने कहूँ, लोगां ने तो भोंकण दे, अर इसका टेम कट जाएगा बेचारी का, हैं? कर लूँगा बात मैं मेरा बॉस तै, पूछेगा वो कि भाई कितना के कुछ कर रखा है, वो बता दूंगा सारी बात। अर बात के मैं कल ले जाऊंगा गेले। हाँ बेटा, अर वाए बात सै, या तो पहली बार उड़ै कंपनी में काम करेगी, इसने के कोई कोर्स कर रखा सै, किसी और अफसर तै बात कर लिए बेटा, हाथ पां जोड़ के लगवा दी छोरी ने। ना माँ, इसी बात कोनी, म्हारा अफसर बहुत बढ़िया है, जिस तरह मैं कहूँगा ना, उस तरह मान लेगा वो। ठीक सै बेटा, छोरी का गुजारा हो जाएगा। और बेटी के तो पीहर मर के सासरे बेटा, और कित जाएगी बेटी? ना कित जाओगी यार, जाण भी कोन द्यां, पूरा सहारा लगावांगे हम। हाँ। और कदे तो लगान दे आए, हाँ, ये क्यों पीछे हटांगे? उनका सत्यानाशिया का मतलब भगवान बेड़ा गरक हो जा। अरे बेटा जाम दिया, हैं? अरे इतनी सूधी छोरी, उनका वाह कोनी खटाई, तो और के आग तै मीठे अंगार हो सैं कुत्ते। नहीं माँ, अच्छी चीज कोनी खटाया करे किसे के भी। दुनिया की आंख बंद रही है, दिखता है कोनी किमे। सही कह सै, उन्नै न्यू भी ना देख्या गेल नै बेचारी का माँ नै, बाप नै, भाई नै, अरे कोई सहारा नै, अर कड़े जाके पड़ेगी। चल बेटा, दो रोटियां में किमे टोटा हो, नहीं इतना अपना ना करेगी। के टोटा हो? अर तेरे भाणजे नै मैं राख लिया करूंगी। कोई बात कोनी, तन्ने नौकरी वाली टेंशन है ना, मैं अपना आप मना लूंगा उसने भी। तो नौकरी की टेंशन भड़क ना ले, अपने पूरे सुथरी तरिया खाओ कमाओ और दोपहर कोई भड़क नहीं क्या है की भी। ठीक सै बेटा, चल रोटी घाल दूं? हाँ, रोटी घाल ले, भूख लग रही है। अच्छा। ये भारी बखत तक कोई ना काटी जा, हैं? कोई लुगाई पताई बाहर भीतर की आ जा, तो के कहवै, दो दो बहू हैं घर में, और भारी देख दोपहर ताई कोन काढ राखी। अच्छा, आज नंबर तेरी लाडली बहू का है, मैं काढण लाग रही हूँ ना, बहुत है। बहुत है का के मतलब हो गया, हैं? घर तो एक ए सै। न्यारे होते हो ना देखी ना ये चीज। चाले हो गए भाई, घणी जबान चालण लागी तेरी तै, हैं? रोटी कोन खांदी? क्यों उस पे कढ़वा लेने हैं? वह सारी हाण बीमारी रह जा है। सुथरी बोल ले, तेरी आई पड़ रही है या सारी। रहण दे, ये जो पाप कर रखे ना, वे आगे आ रहे हैं थारे। हमने के पाप कर रखे हैं? जो भी करे है ना, अच्छे करे आज तक, और तेरा तो भी बुरा ना कर रख्या। रहण दे माँ, तन्ने सारा बेरा है, घणी बातां ने ना घुमावे, तन्ने ही बेरा है और ऊपर आले ने ही बेरा है। मेरे तै फालतू भाषण देने की जरूरत कोन्या, अपने काम तै काम रखा कर बस। हाँ तो तू भी मेरे तै मत कहा कर, मेरे साथ खगण की जरूरत ना है। के खगली, काम की तो कही जागी घर में, एक आंगण सै तो बारी भी टेम पै काढेगी। करण लाग रही हूँ ना तो ठीक है ना, यो भी ना करती। थम कड़ै चाले रे? डॉक्टर के जाता हूँ। और कल गए थे? कल वो ना पाई डॉक्टरनी, मुश्किल तै टेम टेम करके ना आज की तारीख दी थी। 10 बजे की अपॉइंटमेंट है और मैं तो भी लेट हो गया। भाई, मैं तो न्यू कहूँ थी, थोड़ा बहुत टेम और लिकड़न दे, कोई बात ना, हो जाएंगे। माँ, न्यू थोड़ी होया करे, कितने दिन हो लिए, अर टेस्ट टुस्ट करवावां जब तो बेरा पाटेगा हारी बीमारी का। बाट भी देखो हो, ये जो तुमने कर्म कर रखे हैं ना, ये थारे आगे आण लाग रहे हैं। अपनी चोंच ने बंद नहीं राख सकदी, तेरे तै कोई बात करे है? मन्ने कौन सा थारा नाम लिया है, अर मन्ने शौक ना थारे मुंह लागण का। तो आड़ै लंगार खड़े है के अक सर्कस में खड़े हाँ? घर के चार आदमी हैं, के कहण लाग रहे, के ना कहण लाग रहे, म्हारे समझ में ना आंदी। मैं माँ तै कह रही हूँ, अर मेरे तै फालतू बोलण की जरूरत ना है। फालतू हम बोलां अक तू बोलण लाग रही है? आड़ै हम भी खड़े सां, कान सैं म्हारे। जब तो पा रही है ना सुख। तू बड़ी सुख पा रही है, तन्ने लंगार जाम के धर दिया आड़ै। तो तन्ने म्हारे तै के लेणा देणा, कित जावां हाँ, के करां, म्हारी गेल्यां के हो रही है? अरे जब तमने पैंडा छोड़ दिया, अलग चूल्हा हो रहा, अलग ठिकाणे हो रहे हैं, तो क्यों गेल पड़्या करे? ठीक है, मैं गैल ना पड़ूंगी, तो थम भी मेरे तै मतलब मत रखो, के करो के ना करे। तो हम के मतलब रखां तेरे तै, न्यू बता, के कहां तन्ने? इब तू ए खग्गी है ना के मेरे साथ? तो तन्ने हम ना सुहांदे ना, तो लिकड़ जा ढूंढ छोड़ के ले। मैं ना लिकड़ूं इस घर तै, थमने काढ के रहूंगी। अर काम तो करना पड़ेगा। तो काम तो तू भी करेगी। मन्ने जोण सा काम करना है ना, मन्ने बेरा है, तू अपना काम संभाल ले। के करया है तन्ने? तो इसके सिर पर क्यों चढ़ रही है? अरे यार, अक किमे और ए सुन के मानेगी? मान के अंदर ये कांगण रह रहा, मतलब काम के बता दिया, फांसी आएगी। फांसी तो इसकै आ रही है। तो म्हारा के हो रहा रहेगा? अर मजाक में एक बार। अरे ठीक सै, थम जाओ, इसकी तो आदत है, जानते हो ना, धंधा कहना जरूरी सै। मेरे धंधे गेरे तै किमे ना होवे माँ, वो तो भगवान ने बेरा कौन किसा है। मन्ने तो इसा लगा तू तो खुद ने भगवान मानण लगी। ना, थारे तै बड्डा के भगवान है। ये बारी ने काढ ले, चाल पड़ी। मैं क्यों काढूं? ओट रखी है। यार ना, घर तै बाहर जाओ ना, जब भी न टोकणे। इनकी तो रोज की आदत हो रही है। तो कोई बात ना, इतना ध्यान क्यों दिया करे? ले पकड़िए। पहले लेट हो गया आज, कदे आज फेर नहीं होगा। बैठ जूं के? बैठ जाओ, री साई देनी पड़ेगी फिर। हेलो। आदि कर दी भाई, पहले ए सिर दुखै है। क्या थारा ठुक ठुक लाग रहा है, एक जोटा हो गया। पानी का वार। तो पानी का वार सै तो ये काम पहले करया करे। जा कर ले आराम। पहले कद करूं? सोखी, के बात होगी बेटा? के होती माँ? तो फिर मुंह क्यों लटका रहा है? बात सवा बता। काम ऐसा होया है, रिपोर्ट आई है और डॉक्टर ने मना कर दी। मना कर दी? हाँ। के कहण लाग रहा तू? या प्रेग्नेंट ना हो सकती। माँ नहीं बन सकती? ना बेटा, न्यू क्या करें, डॉक्टर तो भगवान हो है। देख, मन्ने ना लगता कि या बात सच है। देख, मेरा कालजा ना काढ़े। बता ना, तू झूठ बोलने लाग रहा ना? झूठ क्यों बोल रही है माँ? ये रही सारी रिपोर्ट, ना जाती तो देख ले। तो मैं के पढ़ रही हूँ? डॉक्टर तै बात करी थी और बॉम्बे तै वो डॉक्टर भी, पर देख देख के उन्ने सारे टेस्ट करे, बोला बच्चादानी में दिक्कत है इसके। यार। दिक्कत सै? हाँ। बेटा, बीमारी थी किमे तो तन्ने पहली कोनी बेरा था के? और इस तरह वाली बातां का तो बेरा पाड़ना चाहिए। पागल है के माँ, क्यूकर बेरा पाटेगा इन बातां का? भगवान थोड़ी ना हूँ मैं। तो एक बात बता, इस घर की वंश बेल ना चला सके तू? देख बेटा, और तो सब क्यां की मौज सै, बस इस घर ने वारिस मिल जा, मैं तो यही चाहूँ थी। के करूँ? ये मैं आड़े खुद समझ में ना आ रही माँ, दिमाग कति पागल होना हो रहा है। मैं तो मखा कोई छोटी मोटी दिक्कत होगी, दिखा लेंगे, हो जाएगा आराम। पर मन्ने कौन सा बेरा था कि न्यू बनेगी म्हारी गेल्यां। बेटा, वाए बात सै, करड़ाई है, उसने तो कोई टालनिया कोनी। पर मेरी बात सुन तू, देख, पोता तो मेरे है ना, उसने लिया। उसने लिया? न्यू क्यूकर लिया? मतलब तन्ने कह दी रे मैं चला जाऊं और वो दे देंगे? जचगी तेरे या बात? तो दे देंगे क्यों ना, अपना खून सै वो, वे के मांगे उसके? ना माँ, किस हक तै जाऊंगा अर के मुँह लेके जाऊंगा मैं इब उनके? घर तै धक्के मार के काढ़ी थी। जब तक तो बस अपनी टर्ड में, अपनी ऐंड में, घमंड, पैसा, सब किमे है। अर मान लिया जा, तेरी बात मान के मैं चले भी गया। यार, पूजा नै बेरा पाट गया तो इस बात का? तो फिर के हो गया, बेरा पाट गया तो? लुगाई नै लुगाई के हिसाब तै ही राख्या करै, घणी सर पर ना बिठावै। और इस घर का वारिस भी हो जाएगा, और या भी पड़ी रहेगी। और तू एकला ना, मैं भी तेरे साथ चालूंगी। अच्छा माँ, घणा ही तेज दिमाग ले रहे हो थाम तो। अरे, दिमाग आली तो छोड़ बात, एक बात बता, तू तो इसका भाई सै ना, जो तेरा बाळक हो, वो इसने दे दियो। भाई भाई का ऊँ भी किसने बांट्या सै? अच्छा माँ, इब तन्नै बेटा भी दिख गया, इसका भाई भी दिख गया, our new बेरा पाट गया कि भाई के के फर्ज हो हैं, हैं? फुक्कड़ ना दूंगा इस ताईं, लौ भी ना भिड़न दूं। बेशक इसकी वंशबेल चालो ना चालो, मन्नै कोई मतलब ना है। अर मैं जो चाहूँ इसकी वंशबेल कट जा कती जड़ तै, और बढ़िया। बेटा, चिंता मत कर, मैं मेरे पोते नै लेके आऊंगी, तेरे सेती चालूंगी, उदास मत हो, चल खड़ा हो। के मुँह लेके चालांगे माँ? क्यों मुँह नै के? पहले तो हमने कुछ भी ना सोची, इतनी भी कदर ना करी। और आज जब म्हारा स्वार्थ आया, तो हम बात ले मुँह उठा गए। तो कोई बात ना, गलती हो जाया करे। चाल तू खड़ा हो ले, और बाट ना देखी जा मेरे पे। आजा। मान्या कोना। ताई एक बात बता, इब तो 1.5-2 साल का हो गया, आंगनबाड़ी में तो आंगली पकड़ के छोड़ के आ सकां हां, जब बे नाट जा, सर पर बैठाओ ही पे पहली ते। माम्या का बिगड़िया ही करे भाणजा भाणजी, क्यों भाई? दिखदी बात है या तो। तो अपन बिगाड़ना कोन्या, कामयाब करना है यो। बेबे, लाड तो करया करे मामा पर, नानी पर धमकाए ना जाया करे। 2 महीने, फिर इसका परथा होगा, साल भर में बालक होगा, जब देखूंगी मैं इसने। इस आले ने पिट्या करेगा। ठीक सै ना, काम पर रहेगा, जी लगा रहेगा। हाँ, मैं तो न्यू कहूँ, बैरी का कोई सुधी छोरी आगी तो ठीक सै। अर जै या लिकड़गी तेज, इका तो दो टेम मारया करेगी। कत्ती ए तो बावला बाठा सै। ए बेटी, नू ना कहवै, मेरा बेटा भी तो सुधा है सै। यो कड़ै। मैं तो सुधा जबे तो कहूँ ताई, यार आजकल आली आवें तेज तर्रार शुरू में ही। ए समझा लेंगे सब कुछ उस्से का सै। सारा बेरा बेबे, मैं इंस्टाग्राम पे देखूं, वो ड्रामा फिट कर रहे हैं, उस चीज का मन्नै बेरा रहे, मैं ऐसा काम कोनी होण दूं। ए बेटा, नू ना बोले, मेरा तो कालजा में धक धक हो सै। मैं लीला गिलास भी कोनी आण दूं, तू ड्राम का जिक्र कर रही हो। अरे लीला अगली का दिमाग खा गया फिर। बना देंगे पीला मरमर रैपटे। देख लिया। घर बसाऊ देख लियो। गाम बसाए ना। तो लागा टूटी तो होएगी माँ, किसके कोन लागे? पहले प्लान बना ले बेटा, बहू आई है ना है। प्लान भी तैयार है अपना। ओहो, के गडण आए सैं, के काम था इनका? ये, हाँ, क्यूकर पा गया यो घरे, हैं? के बात, आँख बनवाई के नहीं? राम। और इसा राम राम है। बिठा राखे सै, बैठाण के काम करे सै। जी तो इसा करे है, नई सी शिकंजी पै दूं, याद रखे ये। हमने किमे नींबू पानी ना पीना है, हम काम आए सां किमे, बस। म्हारे तो यार तन्ने काम, इतनी बड़े राजे महाराजा ने, गरीब आदमी आता है, के काम सै? पीछे क्या जावे है, आगे नै आ जा, सुथरा मुंह तेरा तो। क्यों, के कमी है मेरे बेटे में, न्यू बोलण लाग रहा? एक कमी हो तो गिणाओ इसमें, कमी ही कमी इसमें तो, दिखदी बात सै तो। ना, मेरे कान देख, ए बेबरणी कढ़ावणी बरगा थोबड़ा की, बेशकली सड़े ओड़े, तन्ने शर्म नहीं आई? इतना अपनी बहू घर तै काढ दी, बहू घर की लक्ष्मी होया करे, तू कितनी कट्टर लुगाई सै, हैं? ताई, ये इनकी बहू कोई और है, तन्ने के बेरा कोना। और मेरा तो तलाक के पढ़ लिया, 2-3 तारीख और फिर मेरा तेरा के लगा देगा। मैं अपना बालक ने पालने खातर अपने ढूंढ में पड़ी हूँ कि उड़े भी ना सुहारी, अड़े भी आ लिए तमी। अपना बालक? कौन सा अपना बालक? वो जो ओडे के जिलप तने मेरा गेल धक्के मार दिए थे, वो बालक। तो फिर उस पर मेरा हक ना है के? कौन सा हक? कद बाप के फर्ज निभाए तने? कदे गोदी में लेकर देख्या वो? क्योंकि उसकी माँ पसंद कोना थी तने, मेरा यो थोबड़ा पसंद कोना था, तने छैल छोरी चाहिए थी, तो मेरी औलाद क्यूकर पसंद आओगी? तो फिर आड़े उसका पालन पोषण क्यूकर करोगे? मैं करूंगी, भीख मांगूंगी, कुंडी गेरूंगी, किमे करूं, तन्ने मतलब? तो इब जामण उसका का दम रखा है ना एक माँ, तो पालन का भी रखा है। तो उसका बाप बैठा है। कौन सा बाप? वो पाल लेगा उसने। मैं तन्ने अपना आदमी नहीं मानती, मेरी कोख पे जाम रहा हो। तो इब्बा कौन सा तलाक होया है? 2 तारीख को। ठीक सै, कुछ भी हो, हम छोरे नै लेण आए। हाँ। ओहो। क्यां तै? जो तेरा जम्या था ना दर्दां में, वो तेरे धोरै है, वो तेरे छोड़ आई थी मैं। जिस दिन इसका दुबारी परथा करया था ना, जब ना करया था उस टाइम तक आस थी मन्नै, ताम आओगी। रात तो तड़के थारै अक्कल लगेगी, पर ना, थारै नहीं। के बात, औलाद ना हुई थारै? ब्याह तो काफी दिन हो गए। सालू। के बात है? बात तो सुण अर समझ इस बात नै। के? के कर लेगी एकली तू? सब कुछ कर सकूँ हूँ। बहुत कुछ ही है जीवन। नौकरी कर सकूँ हूँ, कमा कै खा सकूँ हूँ, औलाद नै खुआ सकूँ हूँ। जो मेरे पे गलती बस एक चीज को ना कर सकती मैं, धोखा ना दे सकती किसे नै, ज्यूकर तन्नै मेरे तै दी। तो जो गलती होगी उसनै छोड़ नै, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरा बालक मन्नै उल्टा दे दे। इब छोड़ दी, तड़कै नै फेर करेगा, फेर कह दी गलती होगी, छोड़। तन्नै तो दर्शन भी ना करण दूं, बालक लेणा तो बहुत दूर की बात है। छोरा, के मांगै तू छोरे कै? हैं? अरे इसे बाप होया करै के? जब वो इस लायक होगा ना, अगर वो मेरे तै जिस दिन पूछेगा मेरा बाप कित है, उस दिन कहूंगी बेटा मरे कई साल हो गए। क्यूकर कह देगी या बात तू, क्यूकर कह देगी? ज्यूकर तेरै धक्के मार दिए थे म्हारै नू। तो मैं जिंदा जागदा स्यामी खड़ा हूँ नहीं बे। मैं भी तो मारी हूँ तेरै जिंदा जागदी, हैं? अपनी औलाद भी तो मारी थी ना। तो उस दूसरी लुगाई खातर। गलती होगी उस बात की, मैं माफी मांगण लाग रहा। तेरा बाप तेरी माँ नै छोड़ देंदा ना, तो तेरे बरगा पैदा नहीं होंदा। अरे या दूसरी बन्नो ले आया तू, या गलती कोनी, पाप सै यो। ना बसाओ भाई अपणा, मैं तो नू कहूँ, तू तीसरी ल्या, चौथी ल्या, पर म्हारा पैंडा छोड़ दे। हाँ तो पैंडा छोड़ देंगे, हमनै कौन सा लार सा है, म्हारा छोरा दे दो बस। ए, ऊंची आवाज में नहीं, मेरे घर नै खड़ी सै, आगी समझ में? राजी राजी लिकड़ ले उरे तै। पहले पकड़ के चुटला बाहर मारूंगी देख के। ना मानै ये, किसे की ना सुणै। ओहो, वे दिन गए। देर ना लगाओ। जब आँख दिखाया करती, रोण लाग जाया करती मैं, गए वे दिन। तो जिंदगी में बहुत मैं तमनै जाणदी पिछाणदी कोना, मेरी जिंदगी है। तो मुंह तै काढो ना, क्या चाहिए तन्नै? रुपये चाहिए, कितने चाहिए हैं? रुपया किसी का मुंह बंद करा डट जा, रुपया, डट, डट, मैं दूंगी इसनै। रुपया हम तेरी बाहण नै दे दे ना म्हारे घर नै। तो औलाद नै तो मैं अपणी नै लेके जाऊंगा। हाँ, क्यों लेके जाएगा? आड़ै ना तो कोर्ट में लेऊंगा। गोबर में हाथ कोनी भरणा चाहते। जी, चल उरे तै। कोर्ट में जब देखूंगा था, जितना दूसरा परथा कर रखा है, कोर्ट मुंह पर फाइल मारेगा तेरे। वो तो मैं दूसरा ब्याह ना कर रही। तो टेम बतावेगा। जा, तेरा टेम नहीं देखूंगी, जा। सुथरे ढाल चले जाओ, इज्जत है। चले। अपनी सेटिंग करण आ जा, कोर्ट में जा जाके ना, कोई तेरा हो जा तो। देखा सै जणू गुरु में गादड़ लखा सै सुसरी। मन्नै ऐसा लगा है, औलाद ना होंदी भी इनकै। हाँ, यो आ जाए, इसनै मेरे छोरे तै लेणा देणा कद हो गया? बेटी, अंत भले का भला है, किसे की भी आत्मा सता के देख लो, टाइम जरूर लागै है, एक दिन आगे जरूर आवै सै। तो अपणा आड़ै मस्ती में रह। अरे भाई, वो छोरे नै आंगनबाड़ी में तै ल्या, रोके भी घंटा रख्या, कदे वो उड़ै चल जा। देखो ना, हाँ ताई, सब किमे खुद कर के खा रही हूँ, हैं? फिर भी इनके मन में शांति कोना। ये दुनिया के रूल हैं। हाँ, छोरा चाहिए इन्नै मेरे तै। हाँ, मशीन थी तू। अक बार छोरा जाम के तो इन्नै दे दे, मजे ये कर लेंगे, अर तू अपणा ना घर की रह, ना घाट की रह, अपणी औलाद का सहारा कदे न कदे गाभरू होगा तो टाइम पास तो कर लेगी। भाई चल ने, उननै तो बेरा नी कितनी वार लगेगी। फिर के बात होगी? आण दे उननै, ले आराम तै बैठूंगा कती। जब वे आ जाएंगे ना, तसल्ली तै चालांगे, समझ गई? तो म्हारे घरां क्यूं तम दंगालो हो, उड़ै भेज दूंगा, ले जाओ। रविंद्र, ना तो मैं तेरे तै बात करता, ना कुछ और, ठीक सै? अरे तो बेइज्जती तो म्हारी होगी आड़ै गाम में। अर जो म्हारी बेइज्जती होण लाग रही वहाँ। अरे भाई, थोड़ी गलती तो इसकी भी थी पूजा की, इसनै सारा बेरा तो ब्याह थे आया है, फिर जरूरी था आड़ै आणा? पायां में पड़ा था वो, आंसू गेरै था दो दो फूटे। अरे मन्नै के बेरा था भाई, आड़ै किमे कमी लिकड़ गी तो ओड़ै जाओगा। मन्नै बेरा सै, जितने सापुरुष सै वे। ये आगे। अच्छा, आगे के झक मार कर थमा बेटे, हैं? खाली हाथ कहता आगे, पहले बहू नै लेण गए थे, लेके क्यों ना आई बे? डट जा, डट जा, कुछ गलतफहमी होगी तेरै। अर रही उसकी बात, तो उसतै म्हारा कोई लागा डेगा ना है, ना हमनै उसतै कोई मतलब। हम लेण गए थे अपणा बालक नै। हाँ बेटा, चौकी सही कहवै है। अर तेरे तै या बात किसनै कह दी अक हम उड़ै जा रहे सां? मन्नै कही थी, सारा बेरा है थारा, कितने झूठे हो थाम। मेरे आगे को लिकड़ के चल गए, मन्नै बेरा कोनी किमे। पूजा, किसी बात करै है? इसका नाम ना लेवै। जब तक गोड्डे तै आंसू गेर राखे थे तन्नै, राखता कहता कोनी बिसने। तो या तो आड़ै रहेगी या कित जावै है? कौन रहण देगा उरै? मैं ना रहण दूं। क्यों? बेटा, क्या खातर? या इस घर की बहू सै। क्या की बहू या? हम के सोचो थे, नौकरानी बना के रखांगे? पूजा। हैं? औलाद वाली आवांगे। मेरी बात तो सुन। के बात सुनूं तेरी? इसा कुछ भी ना है जिसा सोचण लाग रही है। मन्ने सारा बेरा है, मेरे बालक ना होंदे तो इब उसने ल्याण चल गया, और वा ना होगी तो तू तीसरी ने ले आओगा। तू पागल है के? खेल बना रख्या था हमने यो। यार, प्यार करूं मैं तेरे ते। क्यां का प्यार करे तू? हैं? क्यां का प्यार करे तू? राहुल, मेरी बात तो सुन। क्या सुनूं तेरी बात? मन्ने इस ते बात करण दे एक बार। मन्ने कोई बात कोन करनी तेरे ते, चल भाई, चलांगे घर ने। ना बेटी, नू घर छोड़ के ना जाया करे। तू जा, यो तेरा घर से, इसमें रह तू। दूर हो के बात कर मौसी, बता दी तेरे ते। और थारे ऊपर इसा केस करूंगा, जंगलां में तो देखोगे थम। पूजा, यो सब मैंने तेरे खातर तो करया है। के खेल बना रख्या थमने लुगाइयां का? तेरे खातर भी तो बात सही। यार, तेरे खातर तो मैंने वा छोड़ दी। और बालक से, मेरा बालक है, मेरा हक है उसके ऊपर। तू मेरे आगे झूठ मत ना बोले, मैं हाथ जोड़ू हूँ रे, मन्ने जान दे आड़े ते। चल भाई, आजा। यार, बात तो सुने। कोर्ट में देखूंगी तमने तो, माँ बेटा ने। ये क्या स्वभाव है? घणे राजी हो रहे थे, आए थे जिब तो, हैं? बस देवी थी मेरी भाभी, तम इसकी कदर नहीं करी कदे। ठोकरां में राखी, फिर भी आड़े पड़ी रही। कि उसने घर बसाना था, लेकिन तमने इस घर में आग लगानी थी। सही होया माँ, थारी यो दशा होनी चाहिए थी, जिसे बोओगे ना उसे काटोगे। सही कह बेटी, कर्म तो मन्ने इसे कर राखे। जो बहू लक्ष्मी थी, उसकी कदर ए ना करी। सारी हाण मार पिटाई, ताने देने। न्यू कहा करे, जब बड्डे घर में न्यू करण लाग जा, तो बालक तो उन्हें पैड़ी चालेंगे ना। इसमें भी गलत माँ तू ए है, यो भी तो तेरा जामा होड़ है, या और कोई है? अरे माँ, बढ़िया हो गया, उन्होंने छोरा दिया कोनी, नहीं तो चाहिए तो हम इसने मार दे आड़े ल्याके, अर नहीं इस बरगा बना दे दे। रविंद्र, के कहण लाग रहा भाई तू? सही कहण लाग रहा हूँ। म्हारा घर का कोई फायदा ना है, तड़का जेल में जाओगे ना, हम थारी जमानत करण के, थारे दर्शन करण भी ना आवां। अरे स्याणा, तुम कहा करते ना, बैग पैक कर ले, बैग पैक कर ले। इसे दिन खातर रुक रही थी मैं, यो ही दिन देखना चाहूँ थी। अर इब जांगी मैं इस घर तै, एक मिनट भी ना रहूँ। बढ़िया है, थारे तो धन दौलत सै, अच्छी फैक्ट्री चल रही है, पीसे में राज करो तामी तो, इससे लायक हो तामी। एकले इस घर में, अर नहीं फिर जेल में मरोगे इब। चल स्याणी, इब ना रुकदे आपां आड़े। Bag book? ना, ना, कोई सामान को लेना इस घर तै। इन्ने नु बार कोई घर भी रो सामान भी। चल, अपने न्यू चलांगे। भाई। मर गया तेरा भाई तेरी ओड़ का। बतेरी कर ली कि बड्डा भाई सै, बड्डा भाई सै। तेरे ना खत्म है तू। अरे ये झूठे आंसू बहाण का कोई फायदा ना है। गलती बड्डा पे भी हो जाया करे यार। गलती कोनी बेटा, पाप करे है हमने तो। तो भुगतन लाग रहे माँ।